ओम भूः ओम भुवः ओम स्वः ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ओं नमो भगवती श्रीराजमातंगीश्वरी सर्वजन्मनोहारिणी सर्वमुखरंजनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशंकरी सर्वस्त्रीपुरुषवशंकरी सर्वदुष्टमृगवशंकरी सर्वसत्त्ववशंकरी सर्वलोकवशंकरी अभीष्टं मे सर्वजनं मे वशमानय स्वाहा सौः क्लीं ऐं श्रीं ह्रीं ऐं नीलग्रीवाश्यतिकण्ठा शर्वा अधः क्षमाचराः तेषाकं सहस्रयोजने वधन्वानि धन्मसि ओं ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ओं नमो भगवती श्रीराजमातंगीश्वरी सर्वजनमनोहारिणी तरोमुखरंजनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशंकरी सर्वस्त्रीपुरुषवशंकरी सर्वदुष्टमृगवशंकरी सर्वसत्त्ववशंकरी सर्वलोकवशंकरी अभीष्टं मे सर्वजनं मे वशमानय स्वाहा सौः क्लीं ऐं श्रीं ह्रीं ऐं ओं स्वाहा ओं भुवः ओं भूः ओं स्वाहा ओं भूः ओं भुवः ओं स्वाहा ओं ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ओं नमो भगवती श्रीराजमातंगीश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरंजनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशंकरी सर्वस्त्रीपुरुषवशंकरी सर्वदुष्टमृगवशंकरी सर्वसत्त्ववशंकरी सर्वलोकवशंकरी अभीष्टं मे सर्वजनं मे वशमानय स्वाहा सौः क्लीं ऐं श्रीं ह्रीं ऐं नीलग्रीवाश्यतिकण्ठा दिवगो रुद्रा उपश्रिताः तेषाकं सहस्रयोजने वधन्वानि धन्मसि ओं ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ओं नमो भगवती